सीजी श्रेया 5K vlog. जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन ह? उम्मीद करत हों कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो हमू मन स्वस्थ मस्त हन संगवारी हो। और जेन चैनल में नया हो, वो हमर चैनल ला सब्सक्राइब कर दव, लाइक कर दव वीडियो ला और शेयर करो वीडियो ला। तो संगवारी हो, आज हरे विश्वकर्मा पूजा। तो सब्बो जम्मो झन मन ला बधाई हे। अउ संगवारी हो, आज हरे मोर भैया के बर्थडे, जन्मदिन, मोर सगे भैया के। तो ओला भी जन्मदिन के बहुत बहुत बधाई हो भैया। अउ संगवारी हो, जेन 3000 सब्सक्राइबर पूरा होए हे ना, तेकर भी आज सेलिब्रेशन करबो। तो मतलब कि आज तीन तीन धमाकेदार सेलिब्रेशन होने वाला है। तो आप मन ह मस्त व्लॉग में बने रहू। तो आज मोर भैया के बर्थडे हरे, जन्मदिन हरे, अउ आज हरे विश्वकर्मा जयंती, तेकर नाम से मैं हलवा बनावत हूँ। तो अभी सुबह के बजत हे 9। तो चलो संगवारी हो, मोला हलवा बनाए लगही, 2 किलो हलवा बनाना है। तो संगवारी हो, मैं मोबाइल ला ट्राइपॉड में सेट कर लेत हूँ। अउ संगवारी हो, मोला भी पूजा करना है, जेन मोर मशीन दिखत ना, केक बनत हे, तेकर भी पूजा करना है। तो फिर मैं हा ट्राइपॉड में सेट कर लेत हूँ, फिर हलवा बनावत हूँ, ओकर बाद पूजा करूँ, तेकर बाद आप मन से मिलत हवं। तो व्लॉग में बने रहा संगवारी हो। तो संगवारी हो, मैं हा किचन में आ चुके हवं अउ मैं हा हलवा बनाहूँ। तो आप मन देख सकत हो, अतका कन हलवा बनाना है मोला, चार पैकेट है, मतलब 2 किलो हलवा बनाना है। तो फिर मैं हा का करूँ संगवारी, मैं तो हमेशा घी से बनाता हूँ, लेकिन उतना कन घी नहीं है। त डालडा घी ला मिक्स करके भूंजहूँ हलवा ला। तो फिर व्लॉग में बने रहा आप मन हा। तो संगवारी हो, सबसे पहले मैं हा कढ़ाई ला रख लेता हूँ और एला कर लेता हूँ गरम। और एकर साथ ही साथ मैं हा बनाहूँ चाशनी ला, चाशनी वाला बनाहूँ, भुंजाही, ओकर बाद मैं हा चाशनी ला डालहूँ, तहान बन जाही। तो फिर मैं हा कढ़ाई रखा गे, अब गंजी ला रखत हवं। तो फिर ये भी रखा चुके हे। और एमा डाल देता हूँ अब पानी, एमा डालत हूँ संगवारी हो पानी। तो संगवारी हो, 2 किलो के हिसाब से अतना कन पानी रखे हूँ, देख सकत हो, काबर कि सूजी ह पूरा पानी ला सोख देथे। थोकन कइसे कइसे आवत हे, थोकन कइसे कइसे आवत हे। ओकर बाद कढ़ाई भी गरम हो चुके हे, अब मैं डालडा अउ ये ला डालत हूँ संगवारी हो, डालडा अउ थोकन घी ला डालत हूँ। तो संगवारी हो, ये जगह भी यहाँ घी अउ डालडा ला डाल चुके हवं, अउ ये पिघल गे हे, अउ एती पानी ह गरम होवत हे। तब तक ले मैं ह सूजी ला फाड़ देथव, ओकर बाद मैं ह सीधा कढ़ाई में डालहूँ। तो फिर तो संगवारी हो, वो ह ना भुंजावत हे। मैं छोटे वाले स्टैंड में रखे हूँ मोबाइल ला, तो फिर डालत हूँ, ये दूसरा पैकेट है। और दो ही पैकेट आही लगत हे एक कढ़ाई में। ओकर बाद एला उलट के ना फिर से भूंजहूँ। और जलावा नहीं संगवारी, जलाए वाला ना अच्छा नहीं लगे, जल के होते में। तो देख सकत हो संगवारी हो, पूरा ना भूंजे बर रख चुके हवं एहला। ये दे, के घंटा में भूंजाही ते हाथ पिरा जही तइसे लागत हे। तो संगवारी हो, सब ला मैं ह भूंज के मिलत हूँ। ऐसे में ना भूंजत दिखाऊँ ना तो अब्बड़ टाइम हो जाही और मोला काटे बर भी लाग जाही, अब्बड़ एडिटिंग करे लाग जाही। तो फिर मैं पूरा भूंज लेत हूँ, ओकर बाद आप मन से मिलत हूँ। जितना टाइम मैं चाशनी ला डालूँ उतना टाइम तो व्लॉग में बने रहा तब तक के लिए। तो संगवारी हो, मैं बनावत बनावत पूरा गरम गे हूँ। अब एती बर एक ठो कढ़ाई में रखे हवं भूंजे बर, अउ एक ठो कढ़ाई में भुंजा गे तेला फिर से अउ ये करत हूँ, ताकि एमा चाशनी डालूँ। ऐसे में एके संग करूँ ना त अब्बड़ अकन हो जाही, अउ जल्दी भी होही। इसने करूँ त इसे करके ना मैं इसने करे हवं। तो फिर वीडियो करत नहीं बनत संगवारी हो, तो फिर बन जाही ना तब मैं दिखाऊँ, तो व्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, पूरा बन चुके हे, देख सकत हो एक गंजी बनाए हवं मैं हा, अउ बहुत ज़्यादा मेहनत लगिस हे संगवारी हो, बहुत ज़्यादा, पूरा पसीना छूट गे, देख सकत हो आप मन ह। अउ मोर मिट्ठू बहुत चिल्लावत हवय, तो आप मन ला दिखावत हव मोर मिट्ठू ह कइसना हे अभी। देख सकत हो संगवारी हो, अइसने बैठे रहिथे ये मशीन में अउ चिल्लात रहिथे, गुस्सा करत रहिथे। संगवारी हो, मैं ह पूजा कर चुके हव, देख सकत हो आप मन ह मशीन के, अउ मैं अपन गाड़ी के भी पूजा कर चुके हव। अब जात हव मैं ह प्रसाद चढ़ाए बर दुर्गा माता के मंदिर में। तो चलो आप मन ला लेगा। तो जात हव संगवारी हो मैं ह मंदिर में, हमर घर के पास में ही है दुर्गा के मंदिर, दुर्गा माता के मंदिर। तो संगवारी हो, आप मन सोचत हो कि ये कहाँ के वीडियो हरे अइसे करके, तो आप मन ला मैं बताना चाहत हूँ कि जैसे मैं ह विश्वकर्मा पूजा करे हव ना, वैसे ही गाड़ी वाड़ी मन के भी करथे। तो मोर पति देव ह करत रहिस हे पूजा, तो मैं फिर बोले हूँ कि वीडियो बना लेबे इसी करके, तो ना वो ह वीडियो बना के भेजे संगवारी हो। तो फिर देख सकत हो, ए जगह पूजा पाठ चलत हवय। हर साल ही अइसने पूजा करथे, सब झन मिलजुल के पूजा करथे संगवारी। मैं तो अपन मायके में हव संगवारी हो, तेकर नाम से वीडियो में मैं ह वॉइस ओवर करत हव। अउ मैं ह ओला बोले रहे हव कि थोड़ा बहुत बोल ले वैसे करके, लेकिन ओह नहीं बोलिस हे, ओला अच्छा नहीं लागिस होही। चढ़ाओ सेवफल। जय कर ले बाबू, जय कर ले बाबू। एक केला और बच गया है, उसको भी चढ़ाओ। केला चढ़ा दे। ते टोर ना, एक ठन ना, एक ठन रमन टोर। ते या दे मेर टोर दे भी आते, हाँ। रमन ते मेर टोर। बात मानने यार रमन, मोर भांची टोर का हाथ। धीरे से ना खाते। ठीक है, और कुछ बता दो। चोट नहीं लगना चाहिए। हाँ? तो संगवारी हो, मैं चढ़ा चुके हवं, कतना अच्छा वीडियो आवत हवय। तो फिर अब मैं जाहूँ दुकान, तो मैं दुकान जाके आप मन से मिलत हूँ। तो संगवारी हो, मैं आ चुके हूँ प्रसाद चढ़ा के, अउ थोकर रील बना के देखत रहे हूँ, लेकिन कोई के आ जावत रही तब बन नहीं पाई जाए। तो फिर मैं पूरा तैयार वैयार हो चुके हूँ। अब चलो मैं दुकान जाहूँ, तो फिर दुकान में जाके आप मन से मिलता हूँ। तो ब्लॉग में तब तक ले बने रहो। राधे हम भाई से जय करबे। हाँ, विश्वकर्मा बाबा की जय। टीका लगा लो बाबू। तो संगवारी हो, मोर भांजी मन ह भी पूजा करिस हे, अउ ए जगह कमलेश पूजा करत हेवय, सब मिलजुल के करत रहिस हे। अउ देख सकत हो आप मन, बोलत रहे हो जीजू ला वीडियो कॉल में लेवे इसे करके, तो देख सकत हो वीडियो में खुद आगे, खुद वीडियो बनाइस हे, बस बोलिस नहीं हे, ओला अच्छा नहीं लागिस होही कैसे बोलो ऐसे करके, तेकर नाम से नहीं बोलिस हे, बाकी मैं रहितेंव त कुछ न कुछ जरूर बोले रहितेंव। बता, क्या बोल रही हो, बता, बोल दे। हाँ, तो करो ना, उतर के जाए करो ना, आरती करो। रुक जा, आरती का ला है, मोनू मामा फिर करना। आ नहीं। चप्पल को निकाल दे। आरती करना, ठीक है? और जय करना। अब फिर ठीक? लाल बोलो। संगवारी हो, मैं दुकान आ चुके हवं, तो फिर मैं ह जात हूँ चूड़ी ले बर। हमर दुकान के बगल में दुकान हे तिहाँ, तो चलो। तो ये हमर दुकान हरे संगवारी हो, अउ ओकर बाद आ जथन ये वाला दुकान में चूड़ी लेहाँ मैं अपन साड़ी के मैचिंग। तो मैं ह देखत हूँ चूड़ी। मम्मी ले हे क्रीम अउ दे हरा चूड़ी। नीला चूड़ी अउ काला चूड़ी देवा ला, अउ मम्मी पहिन रहे। हाँ। उहें बैठ गे हे बे, हवा की के। संगवारी हो, हमन ह ले डरे हन चूड़ी उड़ी ला, अउ चाची ह दुकान के मालकिन हरे, तो आप मन देख सकत हो, अच्छा अच्छा चूड़ी रखे हे चाची ह। ठीक है, तो संगवारी हो, मैं घर आ चुके हूँ, घरेच में हाँ, मतलब कि तो खाना वाना खा चुके हैं अपन। तो आज आप मन के कमेंट के सिलसिला ला शुरू कर देता हूँ। अउ एती बर राग हा उतलाइन करत हे बे, नहीं करना राग, नहीं कर, ठीक, कमेंट पढ़न दे, ओकर बाद करबे। तो सबसे पहला कमेंट हे बे साक्षी वर्मा के, दीदी मिनी व्लॉग भी लाओ ना। तो ना मैं ना कई कई बार होथे कि ना मैं मिनी व्लॉग बर एक आध ठो शूट करे रहिथंव, ओकर बाद के ला भुला जाथंव, तेकर नाम से मिनी व्लॉग नहीं आ पावे। अउ ये मस्ती करत हे। साक्षी वर्मा ही कहत हे, आपके मायके वाले फैमिली से मिलाओ ना दी। तो मैं ह जरूर से मिलाहूँ। आज ही के वीडियो में आप मन ला मोर फैमिली वाले मन ह दिखही, अउ जेन नहीं दिखही तेला मैं ह अउ बताहूँ आगे में। शशि शर्मा कहत हे, वेरी नाइस, धन्यवाद। दामिनी वर्मा दिल बनाए, धन्यवाद। महेश्वरी ठाकुर कहत हे, हम आपके साथ हैं श्रेया, आप ऐसे ही हमेशा तरक्की करते रहो और एकदम बड़े वाला सीजी के फेमस व्लॉगर हो। तो बहुत बहुत धन्यवाद, मैं जरूर से हो जाता दीदी अतका फेमस, मजा आतिस तहान। सरिता निषाद कहत हे, हाँ, गॉड ब्लेस you. तो बहुत बहुत धन्यवाद बहनी। तो आज के कमेंट के सिलसिला ले इही जगह समाप्त करथन। कैसे लागिस वीडियो कमेंट करके जरूर से बताओ, और जेन वीडियो ला लाइक नहीं करे हो जल्दी से लाइक कर दो, काबर कि आपके एक लाइक हा मोला बहुत अच्छा लागथे अउ वीडियो बनाए बर प्रोत्साहन देथे। तो संगवारी हो, इही जगह कमेंट के सिलसिला समाप्त करथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़। और बाय। बाय। तू बोल दे ना एक बार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़।